आज नवरात्रि के तीसरा दिन बा। आज माँ चंद्रघंटा के आराधना होला। ई रूप पार्वती जी के विवाह के बाद के शौर्य रूप बा, जेकर माथा पर घंटी जैसन अर्ध चंद्र रहला। उनकर सवारी बघीनी बा और ई रूप रक्षा, साहस और दया के प्रतीक बा। आज के रंग रॉयल ब्लू पहिनी ई शक्ति, शांति और दिव्य आशीर्वाद के संकेत बा। भोग में खीर चढ़ाई, संघे चमेली के फूल अर्पण करी, मंत्र जप करी, ओम देवी चंद्रघंटायाय नमः भक्ति से 101 बार। ई आराधना से भय दूर होई, हिम्मत बढ़े और मन में शांति आवे। संध्या समय दुर्गा आरती जरूर करी, घर घर में सुख शांति बनी। तीसरा दिन तृतीया के रूप में 24 सितंबर 2025 के मनावल जा और मन से प्रार्थना करी। लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। जय मां चंद्रघंटा।